तेजोभिमानी नरकविजयिनो दुर्भगां सम्पदेवः सपरिवाराय श्रीमते सुदर्शनाय नमः हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि सपरिवाराय श्रीमते सुदर्शनाय नमः पाद्यं समर्पयामि सपरिवाराय श्रीमते सुदर्शनाय नमः समर्पयामि सपरिवाराय श्रीमते सुदर्शनाय नमः औपचारिकेन स्नानम् ॐ तच्छय्य रावणेमहे यज्ञाय यज्ञपदये स्वस्तिरस्तु नः सर्वार्षेभ्यः ऊर्ध्वन्दिगातु भेषजान्नास्तद्विपदे चतुष्पदे शान्तिः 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 परिवाराय श्रीमते सुदर्शनाय नमः अनन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि परिवाराय श्रीमते सुदर्शनाय तेजोभिमानी नरकविजयिनो दुर्भगां सम्पदेवः सपरिवाराय श्रीमते सुदर्शनाय नमः हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि सपरिवाराय श्रीमते सुदर्शनाय नमः पाद्यं समर्पयामि सपरिवाराय श्रीमते सुदर्शनाय नमः समर्पयामि सपरिवाराय श्रीमते सुदर्शनाय नमः औपचारिकेन स्नानम् ॐ तच्छय्य रावणेमहे यज्ञाय यज्ञपदये स्वस्तिरस्तु नः सर्वार्षेभ्यः ऊर्ध्वन्दिगातु भेषजान्नास्तद्विपदे चतुष्पदे शान्तिः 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 परिवाराय श्रीमते सुदर्शनाय नमः अनन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि परिवाराय श्रीमते सुदर्शनाय